तो जय जोहार संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल सीजी कुमार में आप मन के स्वागत हे। तो आज के ब्लॉग में संगवारी हो, मोला मिले हे गिफ्ट। तो आप मन के बीच में वो गिफ्ट ला दिखाना चाहत हूँ। तो वो गिफ्ट ला कोन दे हे, काबर दे हे, तहू ला बताहूँ। तो संगवारी हो, मोर वीडियो में बने रहो आगे तक। अभी मैं गिफ्ट ला दिखावत हूँ। तो संगवारी हो, ये दे मोर बड़े बहिनी के मोर गिफ्ट दिसे, पता नहीं काबर दिसे, लेकिन दे हवे। अउ बर्थडे ओकर आहे, लेकिन गिफ्ट मोला देवत हे। त वो गिफ्ट बहुत बड़े हे, अभी देख सकत हो, ये डेकोरेशन के साथ दे हे, एकदम मस्त लगत बड़े हे। तो खोलत हो मैं अभी एला गिफ्ट ला। तो संगवारी हो, अभी खोलना स्टार्ट करत हूँ। तो बताओ आप मन, जिज्ञासा बहुत ज्यादा है महू ला खोले के। तो संगवारी हो, ये टेप ला खोल डरे हूँ, अउ ये दो तीन ठो टेप लगे हे, तो खोलत जात हूँ। तो संगवारी हो, पहली रैपर ला खोल रहे हो, अब ये दूसरा वाले ला खोलत हो। त ये देखो संगवारी हो, अच्छा से पैक हो के आए हवे। तो अभी ये वाले ला खोलत हो मैं हा। तो संगवारी हो, बिक्कट टेप लगा के हवे, अब्बड़ अकन टेप ला बांध दे हे एती वेती। खोले में बहुत ज्यादा मोला दिक्कत होत हे, जिज्ञासा बढ़त जात हे, का दे हे। तो संगवारी हो, मोर बड़े बहिनी मोला स्टैंड दे हवे, काबर कि मैं पहली जब वीडियो बनात रहे हूँ, तब मोर कर साधन नहीं रहिसे, त मैं हाथ में पकड़ के वीडियो बनात रहे हूँ। अउ अभी मोर बहिनी मोला ये देखो गिफ्ट दे हवे, जो है स्टैंड मोबाइल पकड़े के, अउ खोलत हो एकर अंदर का दे हवे। तो अभी खोल के दिखाहूँ आप मन ला, मोर वीडियो में बने रहो। तो पहली संगवारी हो, ये देख सामान निकलिसे, लेकिन ला थोड़ा देर बाद दिखाहूँ। तो पहली जो है ओला दिखात हूँ। तो संगवारी हो, एकर खाली हो गए हे, अउ ये एकर मोबाइल फिट करे खरे, और ये ओकर ऊपर लगही, तो आप मन के बीच में ही फिट कर देथो जल्दी से। एला मैं हा यूट्यूब में देख डरे रहूँ संगवारी हो, एला मोर स्टैंड ला देखे रहूँ, लेकिन मोला पता नहीं रहिसे कि ये मोरे पास आ जाही, ऐसे मैं सोचे नहीं रहूँ। मोर बड़े बहिनी मोला गिफ्ट करिसे, ओकर ले वीडियो में बहुत बहुत धन्यवाद करत हूँ। और फिट करे के बाद आप मन ला दिखाहूँ। तो ये देखो संगवारी हो, ये हा अच्छा से तरीका से खुल सकथे। और ओकर साथ मोला दे हवे, ये देखो संगवारी हो, माइक भी दे हवे। त ये वीडियो मा मोर बड़े बहिनी के मैं बहुत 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 ज्यादा धन्यवाद करत हूँ। अउ अभी ओकर बर्थडे आने वाला रहिसे, लेकिन वो मोला गिफ्ट दे हे, ओकर लिए बहुत ज्यादा धन्यवाद करत हूँ। तो देख सकते हो संगवारी हो, मोर पास माइक भी आगे अउ स्टैंड भी आगे, मोर बड़े बहिनी मोला गिफ्ट करे हे, तो ओकर लिए मोर तरफ से ओला धन्यवाद हे, जय जोहार हे। अउ आप मन ला वीडियो कैसे लगिसे तो लाइक शेयर सब्सक्राइब करहू अउ बेल आइकन ला झन भुलाहू। तो जय जोहार संगवारी हो।